ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। अरे, मारो घंटो कठे गयो? हैं? अरे बीनणी, ए बीनणी, अरे मारो घंटो देख्यो काई? अरे मारा लाला रे आरती करण नो घंटो, अरे बीनणी कठे गई? अरे सुणे कोनी है। हे भगवान, आ तो सुणे ही कोनी। देखो बीनणी कठे गई है। हे भगवान, पूरो घर ढूंढ लियो, न तो मारो वो घंटो मिलियो कान्हा जी रो, और न ही वा बीनणी मिली। काई ठा कठे गई है। हे, अरे बीनणी, ए लो, हे भगवान, मैं पूरो घर जो लियो और आ अठे फोन चलावे। अरे मारो घंटो देख्यो काई बीनणी? अरे मारो घंटो कठे रख दियो? अरे सासू माँ, वो तो घंटो मैं थारो फ्रिज में रख दियो। हैं? हाँ। अरे सत्यानाश जावे थारो। अरे क्यों बबड़ा करो, थारो घंटो सलामत ही है। अरे फ्रिज में घंटो कुण रखे है? अरे सासू माँ, मैं थारे वास्ते नई नई रेसिपी बना री थी। बना री थी रेसिपी? अरे वो तो मैं नी किताब में पढ़ियो तो कि सब सामग्री इकट्ठी करन ने एक घंटो फ्रिज में रख दो, तो इण वास्ते मैं फ्रिज में रख दियो। और थे हो जिको पूरो घर माथे ले रिया हो बबड़ा कर करन। हे मारा राम जी, ए पढ़िया लिखिया री बुद्धि तो गुद्दी रे लारे ज रेवे। घंटो ही कोई फ्रिज में रखीजे? सामग्री इकट्ठी करा, सामग्री मतलब होवे हमान। अरे सासू जी, उणमें ने घंटो रखणे रे केड़े तो घंटो ही रखूला नी। अरे वो घंटो बजण वालो घंटो नी होवे, वो घंटो होवे एक समय रो, के बगत होवे वो। तो उणे ऊपर समय भी तो लिखणो चाहिजतो नी उणे। लिख्योड़ा ही है समय, बेर के मैं पढ़िया लिखिया। अरे, एड़ो केड़ो दिमाग है, एड़ो कठूं होच होच लावे, थारी माँ थने कई खाने पैदा करी, एड़ी कई शिक्षा दी थने? वो तो मारी माँ ऊं पूछजो थे। और सासू माँ, मारी माँ तक जावणे जरूरत कोनी है। हाँ, जाऊं ने बड़ी आई पटलण, माँ तक जावणी जरूरत नहीं, लकड़ी कोडी रा नी। हाँ, वो तो मारी माँ ने पूछो जान। पूछो माँ ने। थे तो माथा खाता रहो, मैं तो मारे जाऊं रसोई में। हाँ, हाँ, खाता रहो पद्मणी रे माथो। मैं तो यूं ही झुके है मोदी। माथो खाता रहो, आजकल बवां रा तो की ठा ई नी पड़े। हैं? हाँ, सो तो मारी टाइम री होती, मैं की री बवां होती। माथे माथे थेपड़िया थपे, माथे माथे थेपड़िया। हे मारा कान्हा जी, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। बीनणी रसोई में काई खातिर गई है? हे मारा राम जी, हारो दिन चट्टा चाटती रे। यूं नहीं के बूढ़ी हासू है, वीने की खवाऊं के बनाऊं के। देख तो आऊं काई करे। नींबू, ओ काई नींबू? नींबू। हे मारा ठाकुर जी, ओ तो चोखो संकेत दियो है। बीनणी। हाँ? नींबू चाटे। हाँ, सासू। बीनणी। हाँ? कोई खुशखबरी है कई? हे मारा ठाकुर जी। अरे सासू जी, कोई खुशखबरी कोनी है। वा तो कई होयो रात रा नी। नींबू चाटे नी रे। हाँ, हाँ, हुणो तो सरी। हाँ। वो तो कई होयो कि रात रा नी चढ़ियोड़ी वा उतर नी री, विने थोड़ी उतार री हूँ। हैं? हे भगवान, केड़ो जमानो आयो प्रभु, केड़ो। एड़ी भी बीनणी आवे के रात री चढ़ियोड़ी उतारी। अरे थारे में खोटा लखण कठूं आया, कई थारी बा आ ई सिखान भेजियो? देखो सासू जी, मारा लखण तो थे बखाणो मती। कई लखण मत बखाणो। एड़ी बवां कोई होवे कई? किण घर एड़ी बवां होवे? खोटा किस्मत मारा, जिका एड़ी बहू मिली। भगवान प्रभु, हे मारा ठाकुर जी, हे मारा ठाकुर जी, हे वासुदेवा, हे वासुदेवा। हाँ, अबे बोलो, थे कई बकबक कर रिया था? कई बकबक करे? बकबक करे? बोलण रा लखण कोनी कई? माँ लखण दिया कोनी, खावण ने कीकर बोले? हे मारा ठाकुर जी, केड़ो जमानो बदल गयो है। मैं लाणिया मारी हाऊ आगे धूजती ऊभी और ए कुत्तिया ज्यूं लप लप, लप लप, लप लप करे। कोई हरम न कोई लाज, बेशर्मी कठे री। अरे सासू माँ, कई जमानो बदल गयो है, थोड़ा सपूत भी बदल गया है, ध्यान है? घड़ी रे मांयने देखो कितनी बजी है, हाल तक घरे कोनी पूगी है। हाँ तो आ जाई तो, मिनख काम माथे जावे तो कई थारे पल्लू रे बंध्योड़े ही रवे। मने तो लागे है कि वाणो किनी छोरी हाथे चक्कर है। अरे थने बोलण ने होच, पहली बोले थारी मुंडो को पहली होच ले के काई बोलणो। वो भी तो हो सके कि वो बारे गयो, कोई गाड़ी रे नीचे आ गयो वे, एक्सीडेंट हो गयो वे, जद होची जद ऊंदे ऊंदो होची। देख लो अबे सासू जी ने, जमानो बदल गयो है। वाह वाह, हमें घणी मत बोल, फालतू री लपराय करे। यूं नी सासू ने भूख लगी, रोटी घाल दूं, जा मन थाली परोसन ले ना। अरे मो बैठी कई है, मुंडो कई देखे मारो। टेम माथे यूं नी हासू ने रोटी टुकड़ो घाल दूं, बूढ़ी ठाडी घर में बैठी है, के तो फोन में बिजी, के चाटा चाटण में बिजी। आज तक मने कदी देख्यो, कदी रोटी टुकड़ो टेम माथे दियो है? ज्यादा झूठ मत बोलो सासू जी, टेम हूँ तो पहली ज रोटी घालूं हमेशा। हाँ। अठा तक तो कुत्ता की पहली रोटी भी थाने ज घालूं। कई कहो? कुत्ता री रोटी तू मने घाले पहली? मैं कई कुत्ता हो गई? मैं तो थार जैड़ी बहू पाने दुखी होगी। हे मारा ठाकुर जी, एड़ी केड़ी मारे बहू पाले घाली है। मैं तो इनु दुखी होई गई हूँ। घणी हकरी बहू पाले घाली है, दूजी होती नी तो कणे जाती रहती। जाती रहती, हकरी है। हे मारा राम जी, हाल तक इने चाटा चाट रही है, इने बेशर्मी ने शर्म नी आवे। करे करी के भूखा मरूं, भूखा मरूं, रोटी टुकड़ो ला दे, रोटी टुकड़ो ला दे। थारी माँ थोड़ी इतो ही नी कहो के बड़ा बुजुर्ग रो मान सम्मान राखणो, टाइम से रोटी टुकड़ो देणो। मारी तो जिंदगी खराब कर दी, कली पड़ पड़ी है मारे एड़ी। अरे जिंदगी तो थे मारी नरक कर दियो। केनू जिंदगी है थारी नरक? हमें लप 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 करे, जबान चला मारा में। जबान दिए एक बेहतरी। अरे थने मारे बेटा लारे लान ने कौन सी मारी जिंदगी उधर गई, कौन सी मारे लॉटरी लागी? अरे लॉटरी तो लाग्योड़ी जे, फोकट में बहू मिलगी थाने, नौकरानी मिलगी थाने। आहा, नौकरानी मिलगी, घणी करे नी काम, कान खोल ने हुण ले। थारी आ बक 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 बकवास पूरी होई गई होवे, तो उठ परी जा रसोई में, मने रोटी घाल दे, भूखा मरूं मैं। के रोटो टुकड़ा बणाया के नी बणाया, कुलक्षणी करम फूटी। थे तो भूखड़ी जो सासू जी, एड़े एड़े थाने रोटी खावणे घणो शौक है, तो हाथ पग दिया भगवान ठाकुर जी थाने घणी हकरा, हाजा ताजा हो, जान ले लो। तो थने पछे क्या वास्ते लेन आया? मैं तो घणी हाजा ताजा हूँ, थने क्या वास्ते लेन आया? थारी माँ इतो कोनी के जान हारा माँ हो सेवा करजे। मारी माँ तो मने घणी हकरी हकरी बातां हुणाई है, हाँ, पर जड़े आगे के दिखे नी, वड़े ज काम होया करे। हाँ, दिखे, आई दिखे, तू चाटा चाटजे, हमें कुत्ती जू लपका करजे, हाऊ रो कहणो मत मानजे। बेशर्मी कटे री। रोटी गई चूल्हा में, कुत्ती किने केवे, पहले मने बताओ। कुत्ती किने केवे, हुणे जिने केवूं। अबे तो खुद ही बणा ने खा लो, कोनी लऊं मैं तो रोटी। क्यों खा ले खुद ही बणा ने, आऊं दे मारे बेटा ने। नौकरानी थोड़ी हूँ घर की, जिको थाने हैंग दिन काम करती रहूं, पग दबाती रहूं, रोटे घालती रहूं। मैं भी जीव हूँ, मैं भी इंसान हूँ। तो तू तो लारे धरे, खावे थोड़ी है। मन एक बैठी बैठी दिन भर खाबो करे। बापड़ी हासू अठे भूखी प्यासी देखती रहे, थाने खावे का हमें लावे, हमें लावे। खुद खान पूरो कर देन हू जावे। हमें जा रोटी लेन आ मारे। कान खोल ने हुण ले तू अबे। तू रोटी ला रही है कि नी ला रही है, मैं थने लास्ट बार कह रही हूँ। और नहीं तो पछे मारू भूंडो कोई नी होवेला। पछे कीजे मती के मारी हाऊ। हमें कई मुंडा रे छाती लागोड़ी है कई? मारे तो बोल बोल ने जबान थाक गई, गळो फाट गयो है पूरो। ओ ओ करने तू थारे कान में रुई नी जगे। अरे तू एड़ी केड़ी बहू है? हे मारा राम जी, केड़ी बहू पाले पड़ी, मैं पूरो आखो घर घूम ली, मारो तो पग दुखण आई गया, थाक गई, सांस भरीजियो। और इने तो हुणीजे कोनी, कान में तेल घालियोड़ा राखे। अच्छा, ए बीनणी, मारी बात हुण, रोटी नी घाले, मैं दिन भर फिर नी, थोड़ा मारा पग दबा दे, दुखे घणा है, दबा दे। ए ठाली बोली होना के नी? हाँ सासू माँ, बिल्कुल। आज तो मारा हाथ भी घणे ही कुड़ रही है। गळो दबा दूं थोरो, जिको रोज री किचकिच खत्म होवे। क्या यो? दुखी होगी हूँ मैं थोरू। हे मारा ठाकुर जी, आ एड़ी केड़ी बहू है? हाका कर कर ने मारे तो गळो दुखणे ना के रोटी घालन के गळो दबा दूं। हे भगवान। देखो सासू जी, मारी बात साफ साफ सुन लो थे भी। अगर थे प्रेम से रहोला और मने राखोला तो मैं भी थोरू साथे यूं ज प्रेम रहूला। अरे, ई तो प्रेम रहूं, भले कितो प्रेम राखो। थे मने बेटी समझो तो मैं भी थाने माँ समझूं। बेटी, माँ, आ थे हाची बात की बीनणी, आज थे मारी बेटी, मैं थानी माँ। हमें तो पग दबाओ। रोटी गाळ लो, जाओ उठो। हाका नी करोला मने। बिल्कुल नी करूं। गाळे नी काढोला मने। बिल्कुल नी काढूं। मारी माँ रे बारे में नी बोलोला। थारी माँ री होगन नी बोलूंला। पक्को? थारी माँ री होगन। ओहो, मारी माँ री होगन वा भी। तो पछे ब्याण सी तो मारे आयोड़ा हगा। ओ, सही है। देखो सा, मैं कोई लड़ोकड़ी बहू कोनी हूँ। देखो सा, मैं कोई लड़ोकड़ी सासू कोनी हूँ। ओ तो म्हां लोग इण वास्ते कह रिया हां, क्योंकि आजकल समाज रे अंदर जो बहुआं साथे और सासुआं साथे जो हो रियो है, म्हे वण वास्ते बोल रिया हां। मारो भी ओई कहणो है कि आपां पराई बेटी ने जिकी आपरो घर बार, माता पिता, भाई बहन छोड़ने आपणे अठे आवे, तो विने आपणे बहू नहीं मानणो, विने बेटी बणान राखणो और हिरदे लगान राखणो। तो आपने वा आपरी माँ जरूर समझेला। तो मारो तो ओई कहणो है कि हर सासू ने आपरी बहू ने बेटी समझणो चाहिए, विने हरदे लगाणो चाहिए, भेदभाव नहीं करणो चाहिए, विनो लाड राखणो चाहिए, तो वा भी आपणी बेटी बणने रेवेला। अगर आपां विने माँ बणाला, तो वा भी आपणी बेटी बणने रेवेला। और आजकल जो समाज रे मायने बेटी और सासू ने लेने हो रियो है, वो कदे ही नी होवेला। तो आप सब नूं आ ई विनती है कि आप सब आपरी बहुआं ने बेटी ही समझो। राम राम सा, खमा घणी, जय श्री कृष्णा। सब बहुआं रो ई है कि आप आपरी सासुआं ने माँ समझो, आप माँ समझोला तो आपरी सासू भी आपने बेटी समझेला। राम राम सा, खमा घणी। राम राम सा। अगर म्हारी कॉमेडी पसंद आई होवे आप लोगों ने, तो PRG channel ने सब्सक्राइब करनो मत भूलजो, लाइक करजो, शेयर, कमेंट। जय श्री कृष्ण सा।